بسم الله الرحمن الرحيم। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं उस्ताद अब्दुल गफ़ार। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। दोस्तों, एक नए लेसन के साथ आपकी खिदमत में। दोस्तों, आज हम पहला सबक पढ़ेंगे सिंध टेक्स्ट बुक में से क्लास 6 का पहला सबक है। ये हमद है, इसको सिंधी में पढ़ने का तरीका सीखेंगे। आप दोस्तों से गुजारिश है, अगर आप चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक, शेयर और अपनी कीमती राय से ज़रूर आगाह करें। चलते हैं सबक को सिंधी में पढ़ने की तरफ। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबक पहिरियों हमद। अवल अल्लाह अलीम, आला आलम जो धणी, कादिर पंहिंजीअ कुदरत सीं, काइम आहे कदीम, वाली वाहिद वहदहू, राज़िक रब रहीम, सो साराहे सचो धणी, चई हमद हकीम, करे पाण करीम, जोड़ूं जोड़ जहान जी। वहदहू ला शरीक लहू, जॾहिं चयो जन, तन मञियो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, कारणी हेंजा साण हीअनि, तॾहिं मंझां तन ओतड़े कोन ओलियो। वहदहू ला शरीक लहू, ईअ विहाइज वीअ, खटी जे हाराई हंधु तुंहिंजो हीअ, पाणा चवंदई पीउ, भरे जाम जन्नत जो। तूं चओ अलाह हिकिड़ो, वाई ॿी म सिख, सोई लिखियो लिख, सचो अखर मन में। हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह।